ਕੱਕਰੀਖ ਮੈਂ ਐਸੇ ਨਹੀਂ ਕਰਦਗੀ ਵਾਣਾ ਵੀਡੀਓ ਸ਼ੁਰੂ ਕਰਾਂਗੀ ਮੈਨੂੰ ਫਾਂਸੀ ਹੋਊਗਾ ਸਜ਼ਾ ਮਿਲਣਗੀ ਕੋਈ ਮਰਨਾ ਤੇ ਹੈਗਾ ਇਹ ਇੱਕ ਦਿਨ ਤੇ ਫਾਂਸੀ ਲੱਗ ਜੂ ਤੇ ਕਿਹੜਾ ਤੇ ਮਸਿਆ ਲੱਗਣੋਂ ਹਟ ਚਲੀ ਤੇ ਠੱਗ ਆਮ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਲੁੱਟਣ ਦੇ ਨਵੇਂ-ਨਵੇਂ ਤਰੀਕੇ ਅਪਣਾ ਰਹੇ ਨੇ ਕਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਭਣ ਕੇ ਫੋਨ ਕਰਦੇ ਨੇ ਅਤੇ ਕਦੇ ਪੁਲਿਸ ਮੁਲਾਜ਼ਮ ਅਜੇ ਹਹੀ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਹੁਣ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਤੇਜ਼ੀ ਨਾਲ ਫੈਲ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਸ ਵਿੱਚ ਇੱਕ ਠੱਗ ਨੇ ਇੱਕ ਸਾਬਕਾ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਐਸਐਚਓ ਬਣ ਕੇ ਫੋਨ ਕੀਤਾ ਅਤੇ ਉਸ ਨੂੰ ਡਰਾਉਂ ਤਮਕਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਇੰਨਾ ਹੀ ਨਹੀਂ ਉਸ ਕੋਲੋਂ ਪੈਸਿਆਂ ਦੀ ਮੰਗ ਵੀ ਕੀਤੀ ਗਈ ਕਿਹੜੀ ਸਿਟੀ से बात कर रहे हो आप ਮਾਣਾ ਸਿਟੀ से तारा तारा ਸਿਟੀ ਕੌਣ ਹੈ ਖਾਣਾ ਸਿਟੀ ਸਾਥਾਣਾ ਅੱਛਾ ਸਿਟੀ ਕੌਣ ਸੇ ਥਾਣੇ ਥਾਣੇ ਸੇ मैं ये नहीं से। बताइए से। बताइए बताइए तो हमने चार लड़के रेस्ट किए हैं मतलब कि लड़की का रेप किया है एक लड़की ने आपका मतलब कि नंबर डायल करके दिया था तो आप वो आपके क्या लगता है मतलब कि आपका बेटा लगता है भाई लगता है भांजा लगता है भतीजा लगता है वो कौन सी बेटी है बता मुझे दिखाइए उस बेटी का चेहरा दिखाइए ठीक है जी वो जो भी बेटी है जी उससे मेरी बात कराओ उसको अपना उसका नाम बताओ क्या है जो जिस लड़की ने मेरा नंबर दिया है आपको जी उसका नाम मुझे बिल्कुल नहीं पता वो नहीं बता रहा है वो घबरा है रो रहा बहुत है उसने आपका नंबर दिया है तो आप बताइए आपके क्या लगते हैं आपका मतलब आपके मतलब कोई भांजा लगता है भतीजा लगता है क्या नाम है बताइए आपका उनका मैं आपको कह रहा हूं कि मेरा बाजा तो एक ही बाजा है वो घर पर सो रहा है अपने ठीक है तो मैं यही बोल रहा, तो रहा हूँ क्या नाम है उनके बताइए पहले वो नाम नहीं बता रहा, वो कुछ रहा वो बहुत डरा हुआ आप बात करवा दो मेरी उनसे हेलो आप बात करवा दो ना मेरी उनसे जी ਲੋਕਾਂ ਦਾ ਨਵਾਂ ਕੰਮ ਚੱਲ ਪਿਆ ਜੇ ਹੁਣ ਫਰੋਡ ਵਾਜੀ ਕਰਨ ਦਾ ਇਸ ਕਰਕੇ ਕੋਈ ਵੀ ਬੰਦਾ ਨਾ ਮੇਰਾ ਵੀਰਪੁਰਾ ਤੇ ਜੇ ਕਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਅਨਨੌਨ ਕਾਲ ਆਉਂਦੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਉਹਨੂੰ ਇਹ ਨਾ ਸਮਝੋ ਕਿ ਹਾਂ ਵੀ ਵਾਕਿਆ ਕੋਈ ਸਾਡਾ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਹੋਗਾ ਇਹ ਠੱਗੀ ਦੇ ਨਵੇਂ ਤਰੀਕੇ ਤੁਰ ਪਏ ਜੇ ਅਣ ਫੇਰ ਫੋਨ ਆ ਗਿਆ ਜਦਾ ਵਟਸਐਪ ਤੇ ਸਦੀ ਇਹਨੇ ਫੋਟੋ ਲਾਈ ਹੈ ਮਲਾਜਮ ਦੀ ਆ ਵੇਖੋ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਬੋਲੀਏ ਸਰ हाँ जी जी बताइए क्या करना है आप बताओ ना क्या क्या करना है आपने कॉल की तो है ना मुझे आपका नाम दिया गया आपका नंबर बताया मेरा नाम तो क्या तो है उपर, मतलब ये, आप बताइए ना मेरा नाम पर, ए, मतलब कि इंक्वायरी होगी कोई जी? बात कोई बात नहीं इंक्वायरी हो जाए इंक्वायरी में वैसे भी दस साल मैंने भी आ, ग्राम पंचायत चलाई हुई है आप टेंशन मत लीजिए वो इंक्वायरी जो भी होगी देख लेंगे लेकिन मुझे जे बताइए मेरा नाम क्या है मेरा नाम क्या बताया इन लड़कों ने? ने मुझे आपका नाम नहीं बताया कि आपका नंबर लिख कर कि इनसे बात करिए ये हमारे रिश्तेदार है।, तो है सर ये उनसे बात करो ये कराओ उनसे बात करो कराओ हेलो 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 अंकल बोलिए हाँ जी हाँ जी कौन बोल रहा, जी? मैं बात कर रहा हूं। है बात कर रहा हूं। कहां से? जी, मैं ये क्या नाम कैसे मुझे यहाँ सतल थाने में यहाँ बंद कर रखा है साथ मुझे आपका नंबर वैसे ही मिल गया मैंने उनको झूठ बोला कि आप मेरे से दायर लगते हो आप प्लीज मुझे यहाँ से निकाल दो जो होगा मैं आपको बाद में दे दूंगा जितना खुश होगा अच्छा आपको क्या आपको किस प्रकार की जरूरत चाहिए कि जिससे मैं आपकी हेल्प कर सकूं जी सर ये बोल रहे कुछ पैसे लगेंगे वो पैसे चार्जेस पे करके आपको छोड़ेंगे इसे नहीं छोड़ेंगे अच्छा तो, तो, तो तुमने अपने मम्मी पापा का नंबर क्यों नहीं दिया अभी जी देखो मेरे मम्मी पापा कोई भी नहीं इस दुनिया में ठीक है ना अंकल प्लीज मेरी मदद कर दो कौन सी स्टेट से हो आप हेलो हाँ बात होगी हाँ जी हाँ जी होगी बात तो अभी आप क्या कह बोलो मैंने क्या करना है मुझे तो ये समझ नहीं आ रहे कि कौन सा थाना है जहाँ पर बंद किया और मगर कुत्ते भौंक रहे हैं और में आजकल कुत्ते भी रखे हुए हैं क्यों पुलिस पुलिस वालों के पास कुत्ते नहीं होते हैं कैसे बात कर रहे आप कुत्ते उन पुलिस वालों के पास होते हैं जिनको एनआईए ने कोई परमिशन दी जाए वो कोई एनआईए ने इन्वेस्टिगेशन करनी हो वहाँ पर डॉग स्पॉट वो डॉग नहीं कुत्ता वैसे वो पालतू तो कुत्ता मतलब की यहाँ थाने के सामने अच्छा तो आप बोलिए अभी क्या कर रहे मुझे आपका इंचार्ज कौन है जहाँ थाने का जी यार कोई भी नहीं मैं हूँ विजय कुमार बात कर रहा हूँ ये सुतल है आप यहाँ आएंगे या आप कुछ ले देकर मामला खत्म करेंगे सर ले देकर ना मेरी इनसे कोई रिश्तेदारी ना मेरा कोई लेना जी? ना देना तो मैं मैं इसका क्यों करूँ जी सर वो आपका रहा हैं। बोल रहे इसलिए हम तो आपसे बात कर रहे हैं। अगर हम तो के चला देंगे, इसको मतलब कि फांसी की सजा तो चला सकते हैं किस ਜਿਸੇ ਜਿਸੇ ਆਪ ਕੀ ਬਾਤ ਹੋਈ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਚਲਾ ਦੇ ਮਤਲਬ ਉਹ ਬੋਲ ਰਹੇ ਉਹ ਪਰ ਬਾਤ ਕਰਵਾਓ ਹਾਂ ਜੀ ਬਾਤ ਕਰੋ ਕੋਈ ਹਾਂ ਜੀ ਜੀ ਬਤਾਓ ਭਾਈ ਬਤਾਓ ਅੰਕਲ ਕਿਸ ਨੇ ਆਸ ਨਹੀਂ ਗੱਲ ਨਹੀਂ ਵਰਨਾ ਵੀਡੀਓ ਚਲਾ ਦੇ ਕੇ ਮੁਝੇ ਫਾਂਸੀ ਹੋ ਰਹੀ ਸਜ਼ਾ ਮਿਲੇਗੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੋ ਮਰਨਾ ਤੇ ਹੈਗਾ ਹੀ ਇੱਕ ਦਿਨ ਤੇ ਫਾਂਸੀ ਲੱਗ ਜੂ ਤੇ ਕਿਹੜਾ ਤੇ ਮਸਿਆ ਲੱਗਣ ਵਾਲਾ ਚੱਲੀ ਅੰਕਲ ਪਲੀਜ਼ ਮੈਨੂੰ ਇਹ ਨਿਕਾਲ ਲਈ ਉਹ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਵੀਡੀਓ ਕਾਲ ਕਰ ਰ ਮੈਂ ਵੇਖਾਂ ਤੇ ਸਹੀ ਤੋ ਵਾਕਿਆ ਹਵਾਲਾ ਚ ਆ ਮੈਨੂੰ ਤੇ ਲੱਗਦਾ ਤੂੰ ਇਧਰ ਬਹਿ ਕੇ ਪੈਗ ਲਾਉਣ ਨੇ ਆ ਪੀਸ ਅੰਕਲ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਰ ਲੈ ਮੈਂ ਆ ਕੋ ਜਲਨਾ ਉਹ ਮੈਂ ਆ ਕੋ ਦੇ ਦੂ ਪਰ ਤੂੰ ਪਲੀਸ ਅੰਕਲ ਉਹ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਕੀ ਦੇਣਾ ਵਾ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਮਿਲ ਤੇ ਸਹੀ ਅਗਰ ਮੇਰੇ ਛੋੜੇਗੇ ਤਵੀ ਆ ਕੋ ਮਿਲੂਗਾ ਕੋ ਜੀ ਪਲੀਸ ਅੰਕਲ ਦੀ ਚਲੋ ਆਪ ਕਿਤਨੇ ਪੈਸੇ ਮੰਗ ਰਹੇ ਆ ਇਹ ਇਹ ਤਾਂ 1000 ਬੋਲ ਰਹੇ चलो मुझे अपना ना गूगल पे अकाउंट भेजो मैं आ, दस हजार कर सकता हूँ बाकी आ, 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 उनको कि बाद में कर देंगे द... हाँ हाँ हा, मैं कर देता हूँ दस हजार कर देता हूँ अपना गूगल पे नंबर भेज दो थैंक यू तो... हो गया हाँ जी हाँ जी हो ये क्या हैं क्या जब इसको छोड़ोगे तो इस ਮੁਝੇ ਕਿਵੇਂ ਪਤਾ ਚਲੇਗਾ ਕਿ ਇਸਕੋ ਛੋੜ ਦਿਆਂ ਜੀ ਸਰ ਮੈਂ ਆਪਕੋ ਵੀਡੀਓ ਬਣਾਕਰ ਇਸਕੋ ਆਪਕੇ ਘਰ ਤੱਕ ਛੋੜ ਦੂੰ ਆਪ ਜਿ세 ਬੋਲੋਗੇ ਠੀਕ ਹੈ ਸਰ ਠੀਕ ਹੈ ਮੁਝੇ ਗੂਗਲ ਪੇ ਕਾ ਨੰਬਰ ਮੁਝੇ ਗੂਗਲ ਪੇ ਕਾ ਨੰਬਰ ਭੇਜੋ ਮੈਂ ਆਪਕੋ ਨਾ ਤੇ ਠਾਗਨੇ ਖੁਦ ਨੂੰ ਇੱਕ ਥਾਣੇ ਦਾ ਥਾਣੇਦਾਰ ਦੱਸਦਿਆਂ ਕਿਹਾ ਕਿ ਉਸਨੇ ਰੇਪ ਕੇਸ ਮਾਮਲੇ ਚ ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਹੈ ਤੇ ਉਹ ਸਾਬਕਾ ਸਰਪੰਚ ਦਾ ਨਾਮ ਲੈ ਰਹੇ ਨੇ ਖਾਨੇ ਦੇ ਰੇਪ ਕੇ ਚਫੜੇ ਵਿਅਕਤੀਆਂ ਨੂੰ ਫਾਂਸੀ ਕਰਵਾਉਣ ਅਤੇ ਵੀਡੀਓ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਵਾਇਰਲ ਕਰਨ ਦੀ ਧਮਕੀ ਵੀ ਦਿੱਤੀ। ਕਿਹੜੀ ਸਿਹਦਾਰੀ ਸੀ ਬਾਤ ਕਰ ਰਹੇ ਹੋ? ਕਹਾਂ ਸੇ ਬਾਤ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਆਪ? ਮੈਂ ਖਾਨਾ ਸਿਟੀ ਸੇ। ਤਾਰਾ ਤਾਰਾ ਸਿਟੀ ਕੌਣ ਹੈ? ਖਾਨਾ ਸਿਟੀ ਸਾਥਾਣਾ। ਅੱਛਾ ਸਿਟੀ ਕੌਣ ਸੇ ਥਾਣੇ ਸੇ? ਮੈਂ ਇਸਨੂੰ ਬੰਗਲਾ ਥਾਣਾ ਸੇ। ਬਤਾਈਏ। ਬੰਗਲਾ ਥਾਣਾ ਸੇ। ਬਤਾਈਏ ਬਤਾਈਏ। तो हमने चार लड़के रेस्ट किए हैं मतलब कि लड़की का रेप किया है एक लड़की ने आपका मतलब कि नंबर डाल करके दिया तो तो आप वो आपके क्या लगता है मतलब कि आपका बेटा लगता है भाई लगता है भांजा लगता है भतीजा लगता है वो कौन सी बेटी है बता मुझे दिखाइए उस बेटी का चेहरा दिखाइए जी क्या चीज वो जो भी बेटी है जी उससे मेरी बात कराओ जहाँ उसको अपना उसका नाम बताओ क्या है जो आ, जिस लड़की ने मेरा नंबर दिया है आपको जी उसका नाम मुझे बिल्कुल नहीं वो नहीं पता और बता रहा है, वो है, वो रो रहा रो उसने आपका नंबर दिया तो आप बताइए आपके क्या लगते हैं आपका मतलब आपके मतलब कोई भांजा लगता है भतीजा लगता है क्या नाम है बताइए आपका उनका मैं आपको कह रहा हूँ कि मेरा बांजा तो एक ही बाजा है वो घर पर सो रहा है अपने ठीक है तो मैं यही बोल रहा हूं कि भांजे लगते हैं भतीजे लगते हैं तो मैं यही पूछ रहा हूं क्या नाम है उनके बताइए पहले कोई नाम नहीं बता रहा कुछ वो कुछ हुकर आया हुआ वो डरा हुआ आप बात करवा दो मेरी उनसे हेलो आप बात करवा दो ना मेरी उनसे आबे को जी लोका दा नवा काम चल पया जे हुन फ्रॉडबाजी करंदा ਇਸ ਕਰਕੇ ਕੋਈ ਵੀ ਬੰਦਾ ਨਾ ਮੇਰਾ ਵੀਰਪਰਾ ਤੇ ਜੇ ਕਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਅਨਨ ਹੋਣ ਕੋਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਉਹਨੂੰ ਇਹ ਨਾ ਸਮਝੋ ਕਿ ਹਾਂ ਵੀ ਵਾਕਿਆ ਕੋਈ ਸਾਡਾ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਹੋਗਾ ਇਹ ਠੱਗੀ ਦੇ ਨਵੇਂ ਤਰੀਕੇ ਤੁਰ ਪਏ ਜੇ ਅਣ ਫੇਰ ਫੋਨ ਆ ਗਿਆ ਜਦਾ WhatsApp ਤੇ ਸਦੀ ਇਹਨੇ ਫੋਟੋ ਲਾਈ ਹੈ ਮਲਾਜਮ ਦੀ ਆ ਵੇਖੋ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਬੋਲੀਏ ਸਰ ਹਾਂਜੀ ਕੀ ਬਤਾਈਏ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ आप बताओ ना क्या क्या करना है आपने कॉल की है ना मुझे आपका नाम दिया गया आपका नंबर मेरा नाम क्या तो है ऊपर मतलब के ये आप बताइए ना मेरा नाम इपर, ए, मतलब की इंक्वायरी होगी कोई बात कोई बात नहीं इंक्वायरी हो जाए इंक्वायरी में वैसे भी दस साल मैंने भी ग्राम पंचायत चलाई हुई है आप टेंशन मत लीजिए वो इंक्वायरी जो भी होगी देख लेंगे लेकिन मुझे जे बताइए मेरा नाम क्या है मेरा नाम क्या बताया इन लड़कों ने मुझे आपका नाम नहीं बताया कि आपका नंबर लिख कर दे कि इनसे बात करिए ये हमारे रिश्तेदार है।, तो है सर ये उनसे बात करो ये कराओ, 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 ये उनसे बात करो कराओ हेलो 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 कुल बोलिए हाँ जी हाँ जी कौन बोल है जी अंकल मैं सभी बात कर रहा हूँ रवि बात कर रवि कहा मुझे बंद कर रखा है मुझे आपका नंबर वैसे ही मिल गया मैंने उनको झूठ बोला कि आप मेरे से दायर रखते हो आप प्लीज मुझे यहाँ से निकाल दो जो होगा मैं आपको बाद में दे दूंगा जितना उसे होगा अच्छा आपको आपको किस प्रकार की जरूरत चाहिए जिससे मैं आपकी हेल्प कर सकूं जी सर ये बोल रहे हैं कुछ पैसे लगेंगे वो पैसे चार्जेस पे करके फिर आपको छोड़ेंगे ऐसे नहीं छोड़ेंगे अच्छा तो, तो, तो तुमने अपने मम्मी पापा का नंबर क्यों नहीं दिया अभी जी देखो मेरे मम्मी पापा कोई भी नहीं इस दुनिया में ठीक है ना अंकल प्लीज मेरी मदद कर दो कौन सी स्टेट से हो आप हेलो हाँ बात होगी हाँ जी हाँ जी होगी बात तो अभी आप क्या कह रहे थे बोलो मैंने क्या करना है मुझे तो ये समझ नहीं आ रहे कि कौन सा थाना है जहाँ पर बंद किया और मगर कुत्ते रहे हैं थानों में आजकल कुत्ते भी रखे हुए हैं कैसे प्र बात कर रहे हैं सर कुत्ते है उन पुलिस वालों के पास होते हैं जिनको एनआईए ने कोई परमिशन दी वो कोई एनआईए ने इन्वेस्टिगेशन इन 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 करनी हो वहाँ पर डॉग स्पॉट मतलब तो कि के सामने। अच्छा तो आप बोलिए अभी क्या कर रहे हैं मुझे आपका आ, इंचार्ज कौन है यहाँ थाने का जी यार कोई भी नहीं मैं हूँ विजय कुमार बात कर रहा हूँ ये थाना है आप यहाँ आएंगे या आप कुछ ले देकर मामला खत्म करेंगे सर ले देकर ना मेरी इनसे कोई रिश्तेदारी ना मेरा कोई लेना ना देना तो मैं मैं इसका क्यों करूं जी सर वो आपका नाम बोल रहे इसलिए हम तो आपसे बात कर रहे हैं अगर अपने को तो सोशल मीडिया वीडियोस के चला देंगे इसको मतलब कि फांसी की सजा चुना सकते हैं किसे जी से जिससे आपकी बात सोशल मीडिया पे चला देंगे मतलब वो बोल रहे हैं है बात करवाओ उनसे बात करो कोई हाँ जी जी ਬਤਾਓ ਭਾਈ ਬਤਾਓ ਅੰਕਲ ਪਲੀਜ਼ ਮੈਨੂੰ ਯਾਹੋਂ ਸੇ ਨਿਕਾਲ ਦਿੰਗੇ ਵਾ ਨਾ ਵੀਡੀਓ ਚਰਾ ਦੇਗੀ ਮੇਂਹੇ ਫਾਂਸੀ ਹੋਊਗਾ ਸਜ਼ਾ ਮਿਲਣਗੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮਰਨਾ ਤੇ ਹੈਗਾ ਇਹ ਇੱਕ ਦਿਨ ਤੇ ਫਾਂਸੀ ਲੱਗ ਜੂ ਤੇ ਕਿਹੜਾ ਤੇ ਮਸਿਆ ਲੱਗਣੋ ਹਟ ਚਲੀ ਅੰਕਲ ਪਲੀਜ਼ ਮੈਨੂੰ ਯਾਹੋਂ ਸੇ ਨਿਕਾਲ ਲੀਓ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਵੀਡੀਓ ਕਾਲ ਕਰ ਮੈਂ ਵੇਖਾਂ ਤੇ ਸਹੀ ਤੋ ਵਾਕਈ ਹਵਾਲਾ ਚ ਆ ਮੈਨੂੰ ਤੇ ਲੱਗਦਾ ਤੂੰ ਇਦਾਂ ਬਹਿ ਕੇ ਪੈਗ ਲਾਉਣ ਨਿਆ ਅੰਕਲ

द... हाँ हाँ मैं कर देता हूँ दस हजार कर देता हूँ अपना गूगल पे नंबर भेज दो थैंक यू तो। बात हो गया हाँ जी, जी हाँ जी क्या आप क्या करना चाहते हैं जब इसको छोड़ोगे तो आ, मुझे कैसे पता चलेगा कि इसको छोड़ दिया जी सर मैं आपको वीडियो बनाकर इसको आपके घर तक छोड़ दूंगा आप जैसे बोलोगे ठीक है सर ठीक है ਮੁਝੇ Google Pay ਕਾ ਨੰਬਰ ਮੁਝੇ Google Pay ਕਾ ਨੰਬਰ ਭੇਜੋ ਮੈਂ ਆਪਕੋ ਨਾ ਦਾਸੀਏ ਕਾ ਸਾਬਕਾ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਜਿਸ ਨੰਬਰ ਤੋਂ ਕਾ ਲਈ ਉਸ ਦੇ ਅੱਗੇ +92 ਯਾਨਕਿ +92 ਕੋਡ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਸੀ ਅਤੇ ਕੋਡ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਕੰਟਰੀ ਕੋਡ ਹੈ ਯਾਨਕਿ +92 ਕੋਡ ਵਾਲੀ ਹਰ ਕਾਲ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੋਂ ਹੋਵੇਗੀ ਜਿਸ ਲਈ ਪਿਛਲੇ ਦਿਨੀ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਵੀ ਅਲਰਟ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ ਅਤੇ ਜਿਹੀਆਂ ਕਾਲਾਂ ਨੂੰ ਪਿਕ ਨਾ ਕਰਨ ਅਤੇ ਇਸ ਨੰਬਰ ਤੋਂ ਆਏ ਮੈਸੇਜ ਦਾ ਰਿਪਲਾਈ ਨਾ ਕਰਨ ਲਈ ਕਿਹਾ ਗਿਆ ਸੀ ਬਿਊਰੋ ਰਿਪੋਰਟ ਸੈਂਟਰਲ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ